दव पैरी होरमा कुँड़ुख़ारिन, घोखदन का होरमर दव कुन रअदर होतंग। तो नाम इन्ना पिंजका ती जोक जोक मेन्ता एरोत। वीडियो दव कुना निमा गे मल एथरआ लगी होते, ब्राइटनेस जैसे एथरआ लगी होते, पहें एकासे मिदिन एरा इन्ना ज्यादा मेन्ता मल्ला, 10 गो मेन्ता रई, अदिन नाम अख़ना गही जोर नन्दत पिंजका ती। तो 31 नंबर ता नम्है मेन्ता मनो कालो, बेरखा एका पिंजका तली तेंगा। तो बेरखा यानी बिल्ली, इदिन हिन्दी नू बअदत बिल्ली। बिल्ली तो एका पिंजका हिकी। तो इदिग नम्है दव उतारा मनो कालो D, गेरा पिंजका। तो एन इबड़ा पिंजका की पत्त नू निमन एन तिंकन चिका रअदन, जैसे गोट पिंजका, गोट पिंजका यानी समूहवाचक संज्ञा, अन्नेम मनगुन पिंजका, मनगुन पिंजका यानी भाववाचक संज्ञा, और अन्नेम C, दरब पिंजका यानी द्रव्यवाचक संज्ञा, और गेरा पिंजका यानी जातिवाचक संज्ञा, और ओन्टा पिंजका मनी नामे पिंजका, नामे पिंजका मने ईद मनी काली व्यक्तिवाचक संज्ञा। तो इदी ही पत्त नू एन बचतचकन भी चिका रअदन, लेकिन पुनर्धर ले ख़ोख़ा ता बिटुन काला की नीम एरके लोके, है मला। और इदी उतारा दव कुना नन्ना गही चिहुट नना। तो बेरखा एका पिंजका हिकी, तो बेरखा हिकी गेरा पिंजका। अन्नेम 32 नंबर, अड्डो एका पिंजका हिकी तेंगा। तो अड्डो एका पिंजका हिकी, तो इदिग भी दव उतारा मनो कालो C, गेरा पिंजका। अन्नेम 33 नंबर, खाड़ एका पिंजका तली तेंगा। तो खाड़ नम्है एका पिंजका तली? तो इदिग भी दव उतारा नम्है मनो कालो C, गेरा पिंजका। अन्नेम 34 नंबर, अलखना एका पिंजका तली तेंगा। तो अलखना एका पिंजका तली नीम भी घोखा। तो 34 नंबर गही नम्है दव उतारा मनो कालो B, मनगुन पिंजका मनो कालो। अन्नेम इसन एरा बेक, बेक एका पिंजका हिकी 35 नंबर गही। तो इदिग दव उतारा मनो कालो C, दरब पिंजका। अन्नेम 34 नंबर, चोन्हा यानी प्रेम एका पिंजका तली तेंगा। तो चोन्हा यानी प्रेम एका पिंजका तली? तो इदिन गे एन अख़दन का एंग्है, घोखदन का एंग्है होरमा संगी बगर अख़दर होतंग। तो इदिग उतारा नीम कमेंट नना की तेंगके। अन्नेम 37 नंबर, जुलूस एका पिंजका तली तेंगा। जुलूस एका पिंजका तली? तो 37 नंबर गही दव उतारा मनो कालो C, गोट पिंजका। जुलूस नू एकदम भीड़ भाड़ और ढेरे बग्गे आलर रअत रअनर। अन्नेम 38 नंबर, चीनी एका पिंजका हिकी तेंगा। तो नीम घोखा, तो चीनी एका पिंजका हिकी, तो इदिग दव उतारा मनो कालो D, दरब पिंजका हिकी। अन्नेम 39 नंबर, खंजपा झोपा एका पिंजका हिकी तेंगा। तो खंजपा झोपा एका पिंजका हिकी? तो ई 39 नंबर गही भी निमा गे उतारा कमेंट नना की तेंगना रई। अरा 40, ओनका एका पिंजका तली तेंगा। ओनका जे नमा गे अम्मोना तुक्की रअत रई आद, ईद एका पिंजका तली? तो इदिन भी कमेंट नना की निमा गे तेंगना चाड़ रई। तो इया ना, इया 10 गो नू, या एका भी रखना रबड़ रई के तो 10 एकदम दव मंजा होतन। तो और जे तीन गो एन कमेंट नना की मेंजकन, इदिग उतारा नीम कमेंट नू चिअना गही चिहुट ननके। एन घोखदन कि इदिग उतारा नीम दव कुना उतारा चिओर कमेंट नू, है मला। और नाम एरा भइयोर संगी बगर कि नाम किरमे किरमे जे आलर जुटआलदत आद नाम 981 गो मंजकत केरकत आलर। तो और नाम खाली एवंदा घटआलदत, नाम और घटरा हेलरकत रअदत 19 गो आलर, मात्र 19 गो। तो नीम अक्कुन जितना भी भइयोर वीडियो एरोर, अबड़र होरमर कम से कम दो दो तीन तीन गो अपना अपना संगी, तंगआ तंगआ संगी बगर गुसन शेयर ननके, और सब्सक्राइब नना बाके, और इन्ना 1000 आलारिन अंड़सताके। है मला, होले नाम एन तेंगदन चिदन का पुतबीरी तिम नाम ऑनलाइन बचना ओरे ननोत 7 बजे नम्है जे बेड़ा रई अइतिम। अरा अइय्या एन होले मेन्ता ओन्द्रोन, 100 गो मेन्ता ओन्द्रोन 1 नंबरिया, है मला, अरा अदिन हूँ मिक्सिंग। होले नमा गे और बचआ गे भी अकय दव लग्गो। तो एन घोखदन कि नाम इन्ना 1000 आलारिन अंड़सतोर दिम चिओर, है मला, काहे कि नीम इवंदा सपोर्ट ननालदर तो और तनिकुना सपोर्ट ननोर दिम चिओर। और ठीक अन्ते होरमारिन इन्ना दव उल्ला वीडियो एरा गे धइन बअदन होरमारिन। जय धर्मेस।